पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे नन्दिकेतनौ सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः क्रविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे नन्दिकेतनौ सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः क्रविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे नन्दिकेतनौ सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः क्रविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे नन्दिकेतनौ सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः क्रविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे नन्दिकेतनौ सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः क्रविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः पार्वती राज्य नंदन जागविलो गजगन्निकः लंबोदरस्य विकटो कल्याणोत्सवनहायिकः कार्षीवलब्धगानेन वृषभेन इदामहे
नन्दिकेशनो सम्पूज्य ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः करविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमथनाय नमः स्वरबोधमनाय नमः मनोन्मनाय नमः ज्ञानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म लोकाः समस्ताः नमस्करोमि कात्यायनाय विद्महे शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणे नमोऽस्तुते कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्प्यं लब्धं श्रीदेवपदीयराजत्सम्भोगं भवता चित्रकेतुप्रभानाभान् संवहान ज्योतिष्काकस्तेजस्वानाथवक्रस्यमन्नभितमन्नो रोदना लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु ईश्वरानुग्रह प्रसादति नमस्करोमि कात्यायनाय विद्महे शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणे नमोऽस्तुते कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्प्यं लब्धं श्रीदेवपदीयराजत्सम्भोगं भवता चित्रकेतुप्रभानाभान् संवहान ज्योतिष्काकस्तेजस्वानाथवक्रस्यमन्नभितमन्नो रोदना लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु ईश्वरानुग्रह प्रसादति नमस्करोमि कात्यायनाय विद्महे शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणे नमोऽस्तुते कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्प्यं लब्धं श्रीदेवपदीयराजत्सम्भोगं भवता चित्रकेतुप्रभानाभान् संवहान ज्योतिष्काकस्तेजस्वानाथवक्रस्यमन्नभितमन्नो रोदना लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु ईश्वरानुग्रह प्रसादति नमस्करोमि कात्यायनाय विद्महे शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणे नमोऽस्तुते कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्प्यं लब्धं श्रीदेवपदीयराजत्सम्भोगं भवता चित्रकेतुप्रभानाभान् संवहान